एक शहर म गुलिवर नाम के एक डॉक्टर रहय। गुलिवर ल घूमे के अब्बड़ शौक। साल म दू बार कोहों न कोहों घूमे ओला जाना हे। एक बार ओह पानी जहाज म एक ठी देश जात रहय के अचानक पानी जहाज एक पत्थर से टकरा गे। जहाज ह दू टुकड़ा होगे, सब यात्री एती ओती होगे, कोन कहाँ, कोन कहाँ। गुलिवर ह समुद्र के बीच एक ठी टापू म फेंका गे अउ ओह मुलायम घास म सुत गे। सुतिस तहाँ ले ओकर नींद ह पर गे जी। रात भर ओही मेर सुते रहय। बिहनिहा जागिस तहाँ ले उठिस, नींद ह ओकर खुलिस, त कहत हे, "ए का?" ओकर हाथ पांव बारीक बारीक हजारों ठी सूत म बंधाय रहय। मन म सोचिस, "ए ददा, ए का होगे?" कहत हे। फेर आजू बाजू ल देखत हे त 6-6 इंच के, यानी बित्ता भर भर के आदमी मन खड़े रहय। कई झिन आदमी ओकर देंव हाथ म रेंगत रहय। गुलिवर ह उमन ल धरे कस करिस न, सब मनखे ओकर हाथ ले फिसल के भाग गे। तहाँ ले गुलिवर ह डोरी ल तोड़े के कोशिश करिस न, त वो बित्ता भर के आदमी मन न ओला तीर मारिस। गुलिवर ह न, "ए ददा रे," अइसे कहि डारिस। तहाँ ले गुलिवर ह न तो वो आदमी मन ल पकड़े के कोशिश करिस अउ न डोरी ल तोड़े के कोशिश करिस। गुलिवर ह चुपचाप लेट गे, कहत हे, "इमन के धरिहौं तभो खतरा हे, अउ कुछु करिहौं तभो खतरा हे, तेकर ले चुपचाप सुते रहौं," कहत हे। तहाँ ले वो नान नान आदमी मन न ओला तीर नइ चलाइन। अब गुलिवर ह भइया भुखाय रहय, ओह सब मनखे ला अपन मुंह ला बता के इशारा करिस, "मोला भूख लगत हे, प्यास लगत हे, पानी देवा।" त भाषा ला तो उमन समझिन नहीं गा, काहे के हर देश के अलग-अलग भाषा हे। त सब नान नान आदमी गुलिवर के इशारा ला समझ गे। फेर सब नान नान आदमी मन न अपन राजा सो गइस अउ कहिस के अइसे अइसे बात हे, हमर देश म न एक झिन बहुत बड़े दानव आदमी आहे। परजा के गोठ ल सुन के राजा ल दया आगे, कथे, "ओला खवावा पियावा," कहत हे। अउ राजा घलउ ह ओ आदमी ल देखना चाहत रहिस हे के कतेक बड़ आदमी हे, याने गुलिवर ल देखना चाहत रहिस। तहाँ ले सब छोटे-छोटे आदमी मन नान-नान टोकरी म कई ठी टोकरी नान-नान फल लेके गइन, नान-नान गिलास म कई गिलास पानी। गुलिवर ह सुते रहय ना, ओ मेर मंच बना के चढ़िन, फिर ओला खवाइन पियाइन। लिलीपुट के राजा ह सब ला आर्डर दिहिस कि वो बड़े आदमी ला मोर सामने प्रस्तुत करे जाए। तहाँ नान-नान आदमी मन सोचत हे, "ओतका बड़ आदमी के हमन कइसे लाबो रे ददा?" तहाँ ले फेर सब आदमी मन ओकर लाए खातिर 2 मीटर के लंबा गाड़ी बनाइन, अउ वो गाड़ी म 22 ठी चक्का रहय, अउ सैकड़ों ठी घोड़ा नान-नान ओमा फंदाइस। फेर गुलिवर ला सब कोनो लेहे गइन, सैकड़ों आदमी गुलिवर ला उठा के गाड़ी म भरिन। तहाँ गाड़ी म भर के राजा के पास लाइस भइया। राजा ह गुलिवर का देखिस ना, त अकबका गे हे, "ददा रे, आदमी," कथे, "भारी भरकम हे," कहत हे। फेर राजा ह गुलिवर ल बंधवा दिहिस। गुलिवर ह कथे, "मोला मत बांधा।" त राजा कथे, "तैं रेंगबे त तोर गोड़ म खुंदा के कतका झिन मोर परजा मन मर जाही।" त गुलिवर ह कथे, "मैं सावधानी से चलहूँ, तैं फिकर मत कर, मैं कोई ल नइ कुछ करंव।" त राजा ह ओला छोड़ दिस भइया। तहाँ गुलिवर ह ओ नान-नान मनखे के देश म रहिस अउ बढ़िया उहाँ देखत हे, नान-नान घर, नान-नान महल, नान-नान पेड़, नान-नान तालाब, नरवा, नदिया, सब ला देख के खुश हो गे भइया। फेर अपन देश आगे, दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे। ओ देश के नाव रहय लिलीपुट। एला हमन कक्षा 8वीं म पढ़े रहेन भइया। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।